सिंध हुकूमत 1 अगस्त खां आज़ादी जो जश्न मल्हाइण जो ऐलान करे छॾियो ऐं मार्काए हक़ ऐं आज़ादी ॾियारे जे प्रोग्रामनि खे हतमी शक्ल ॾियण लाइ कमेटी क़ाइमु कई वई आहे। सूबाई वज़ीर शर्जील मेमण ऐं सईद गनी सहाफ़ियुनि सां गुफ़्तगू कंदे चयो त भारत खे शिकस्त ॾियण खां पोइ पहिरीं 14 अगस्त खे भरपूर जोश ऐं जज़्बे सां मल्हाईंदासीं। 1 अगस्त खां आज़ादी जो जश्न मल्हायो वेंदो। सिविल सोसाइटी ऐं सियासी जमायतूं भरपूर अंदाज़ में आज़ादी जो जश्न मल्हाईंदियूं। हिन खां अॻु वॾे वज़ीर मुराद अली शाह जी सदारत हेठि आज़ादी ॾियारे जी तयारियुनि जे हवाले सां इजलास थियो। वॾे वज़ीर चयो त पाकिस्तान भारत ख़िलाफ़ तारीख़ी फतह हासिल कई। असां हिन साल भरपूर तरीक़े सां आज़ादी जो जश्न मल्हाईंदासीं। मार्काए हक़ ऐं जश्न आज़ादी जूं तक़रीबूं थींदियूं। असां हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त सिंध हुकूमत जो 1 अगस्त खां ई आज़ादी जो जश्न मल्हाइण जो ऐलान कयो वियो आहे। मार्काए हक़ ऐं आज़ादी ॾियारे जे प्रोग्रामनि खे हतमी शिकल ॾियण लाइ कमेटी क़ाइमु कई वई आहे। सूबाई वज़ीरनि शर्जील मेमण ऐं सईद गनी सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त भारत खे शिकस्त ॾियण खां पोइ पहिरीं 14 अगस्त खे भरपूर जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वेंदो।